होथे। हाँ, शिकार करे बर चले लग गे राजा, सीखे पढ़े घोड़ा, जी हो हो, फर फर करत, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, अउ चले लग गे राजा शिकार करे बर। कस्तूरी मृग के शिकार करे। हर हिरन के पेट में कस्तूरी नी रहय, न हर गौ माता के पेट में गोलोचन नी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कस्तूरी मृग ओकरे शिकार करे बर पहुंचिस, लेकिन शिकार नी मिलत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन बुड़े लग गे। हाँ, दिन बुड़िस हे तब उही में जंगल के राजा बघवा पहुंचे लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बर्रैया पा, वो 12 ठन गांव के सिहार ल घूमी, तब ओकर खाना पचथे। अब मरे वरे नी खाय, अपने शिकार करही तब खाही, तब ओला राजा कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक दिन बघवा सुते रहय गा, अब बघवा सुते रहय ता, अई नी, ओकरे माड़ा में एक ठन बोकरा चल दिस, बोकरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी माता के सब कथा सुने हो, कइसे सबरी, कइसे, हाँ, त्यागी बनिस, कइसे भगवान ला प्राप्त करिस। भील जाति के, भुंजिया जाति के, कोन हा? सबरी माता। अब भुंजिया मन के राजा के ओकर बेटी, हाँ, सज्ञान होइस तब बड़े बड़े बोकरा, ओ कुकरी छेमरी सब राखे हे। ओकर दई कथे, "माँ, ये बोकरा छेरी कुकरी मन ला काबर राखे हस ओ?" कथे, "बरात आही बेटी, अउ तोर बरात आही तेला ये बोकरा मन ला मार के खवाबोन," किहिस गा। सबरी माता कथे, "हे भगवान, मोर तो सुंदर पति जोड़ी बनही, अउ ये मन निर्दोष मन मरही, तेकर ले मिही नी रहूं, शादी नी होय, अउ शादी नी होय ते ये मन बांच जाही।" अइसे किही, बोकरा सुंदर ही सो लगा, साल भर के बोकरा हे, अउ दाढ़ी बाढ़े रहय। हे नी? मोर सबो डहर हे भाई, बोकरा कीच कर रहा। साल भर के बोकरा, बड़े बड़े सींग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर के बोकरा सुंदर, इसके तोर बरात आही ते दिन ये बोकरा मन ला मारबो। हाँ, सबरी माता कहे लगे, "हे भगवान, देख तो निर्दोष जीव मन मर जाही, कइसे करंव? तब मिही नी रहूं तब शादी थोरे होही, शादी के समय टलही तहन आ जाहूं," किहिस गा। सबरी माता आधा रात के भाग गे, ये बोकरा झलोक नेत घात जमा दरिस हे बबा, मैं रहूं त काली पुजवन पर जाही, तेकर ले हमू भागना हे कहे। वो गेरवा ल मुरकेट मुरकेट के टोर डारिस गा, वो साल भर के बोकरा हे। हाँ, पंडरा बोकरा गेरवा टूटे ओर में हे, अउ आधा रात के बोकरा भागिस जंगल के राह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागत भागत प्राण बचात बचात वो कहाँ पहुंच गे? उही बघवा के माड़ा में। त रात के बघवा नी रहय, वो भ्रमण करे ल निकले। आधा रात के जाके बघवा के माड़ा में जाके वो बोकरा बइठ गे, हे कि नी? अब बिहनिया जइसे बेर उइस नहीं, त अंजोर होत जाय, तब हाड़ा गोड़ा परे रहय। सब ला खाय रहय बघवा ते। देखिस बोकरा कथे, "भगवान, एक काल ले बांच के आय, त एक काल में खुसर गे। ये तो बघवा के माड़ा हे, तइसे लागथे। अब बघवा आही तहन मोला खाही, मैं नी बांचों, तइसे लागथे।" कहे लगे, "अब देखे जाही, मरेच के होही त का करबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे, बइठे हे गा बोकरा हा, हे नी? उही डहर ले बघवा घूमत फिरत टिक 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 बेर होवत हे, ओतकी जुवार पहुंचे लग गे गा। तब हाँ, बघवा के माड़ा में बोकरा बइठे हे, बघवा उ डहर ले आए लग गे गा। अब बघवा आइस तब गरजिस नहीं, त दियार झरे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा ल देखिस हे बोकरा कथे, "हे भगवान, मोर प्राण नी बांचे।" ओ माता के आराधना करे लग गे, "दाई, तोरे सवारी हे, आज मोर प्राण ल बचा लेते, दया कर देते," किहिस गा, हे नी? अउ बोकरा बइठे रहय, अब देखे जाही, मरहूं त मरहूं किहिस। अउ बघवा आत रहय ते बोकरा ल देख डारिस गा, साल भर के बोकरा हे, दाढ़ी बाढ़े हे, पंडरा बोकरा, बड़े बड़े सींग, अइसे बइठे भन्नहा, अइसे अइसे करत रहय। बोकरा मन कहीं चाबत हे के अइसन करथे नी, चना खात हे के अइसे ही। त गा, एक जगह कीर्तन होइस गा अभी, कोरबा जिला म अउ जाना हे अभी, परसों 14 तारीख से 21 तारीख तक, हाँ, शिव पुराण के कथा चलही 7 दिन। तभी, हाँ, बिलासपुर जिला गे रहेन हमन, ओखरगढ़, अउ ओखरगढ़ में गेन त कथा चलत रहय, हे नी? एक झन डोकरी माता बइठे, 7 दिन ले कथा चलिस त आघू में कोई न कोई जुवार रोइच दे गा वहाँ। कथा में रोइच दे, मैं देखे हों, हे भगवान, ये माता जी अब्बड़ प्रभावित हे कथा से, रोज रोथे। आखिरी दिन ओला बलवाएंव, दई, ते 7 दिन ले कथा सुने, कोई न कोई समय म ते रो दे, त कथा म अब्बड़ प्रभाव प्राप्त करे हे ते। कहे लग गे, "बबा, मैं कथा वथा सुन के थोरे रोहूं गा।" त कइसे? ते अइसे अइसे करा, त हमर घर एक ठन बोकरा रिहिस, अब बोकरा के दाढ़ी इसने रिहिस तोरे असन। त कई भाव के आदमी हे दुनिया का, कते काहू मगन, कते काहू मगन। कथा म ध्यान रहना चाहिए भाई, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बोकरा माँ के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करिस बोकरा, तब बघवा आत रहे ते देख डारिस गा, साल भर के बोकरा हे, बड़े बड़े सींग, दाढ़ी, पंडरा बोकरा माड़ा म बइठे हे। अइसे अइसे करत हे। कहीं चना खाय सही, जुगाली करना कथे ओला। अउ चाबत रहे, देखिस गा बघवा कथे, "अरे, मैं दहाड़ मारथों, कई जीव जंतु मन भाग जथे, अउ ये मोरे माड़ा म बइठे हे। हो न हो, ये बड़े जानवर होही, मोर ले कहाथे।" अउ वो बोकरा हे, ये बघवा के मन में डर होगे। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बघवा धुरिया ल कथे, "हाँ, हाँ, एकाएक जाना उचित नहीं हे, तब कइसे करंव?" बघवा पेड़ के वो ओंट में खड़े होगे, अउ खड़े होइस अउ आवाज लगइस, "अइसने भागहूं त महूं जंगल के राजा हूं, मोला डरपोक समझही, तब कइसे?" एला प्रश्न करना चाहिए कि तब बघवा कहे लग गे, "लाम लाम सींग, चना के भाकू, का चारा खाथो हो बन के ठाकुर?" कहाथे। अब अपने राजा हे जंगल के, अब ओला बन के ठाकुर कहाथे। डर ह का नी करथे आदमी। बघवा कहे लग गे, "लाम लाम सींग, चना के भाकू, का चारा खाथो हो बन के ठाकुर?" बोकरा कथे, "मैं जवाब देंव त मरेंव, काबर? मैं केहेंव त धरिस हो। मैं बोकरा हूं तेला जान डारही हो।" चुप मिटका दिस गा बोकरा ह, कहींच नी किहिस। कइसे करंव? अरे, बघवा के हिम्मत कच्चा होथे। मैं एक घांव दहाड़थों त काकरो प्राण निकल जथे। अउ एला बोलत हों तभो मोर जवाब नी देथे। ते जरूर बड़े जानवर हो। एक घांव अउ बोलहूं किहिस हो। "लाम लाम सींग, चना के भाकू, का चारा खाथो हो बन के ठाकुर?" बोकरा चिट न पोट, बइस लकठाथे, भगवान मोर प्राण निकल जाही। ये दू घांव होगे, कइसे करंव? बघवा नीच बोलिस, बोकरा ह गा। बघवा कथे, "एक घांव अउ बोलना हे, तहन भागना हे," किहिस हो। अइ नी, फेर चिल्लाइस गा बघवा, "लाम लाम सींग, चना के भाकू, का चारा खाथो हो बन के ठाकुर?" बोकरा कथे, "तीन तिखार ब्रह्मा विचार, ये तीन घांव गोठिया डारिस, अउ नी गोठियाहूं त मरहूं, हाँ, बोलहूं तभो मरहूं, नी बोलहूं तभो मरहूं, तेकर ले अब बोलना चाहिए कि।" ये बघवा कहाथे का, "लाम लाम सींग, चना के भाकू, का चारा खाथो हो बन के ठाकुर?" तब तो बोकरा कहे लग गे, "हाथी खाएंव लाख लाख रे," कहाथे। ये बोकरा हाथी ल खाही गा बोकरा, लेकिन जवाब देथे बोकरा, "हाथी खाएंव लाख लाख, घोड़ा खाएंव अलेख, बाघ बाघ कथे रे, बाघ सन होइस आज भेंट," किहिस गा। बघवा कथे, "गजब भगई भागिस हे भगवान, ये हाथी के त लेखा नहीं हे खवई के मारे, अउ घोड़ा खाएंव अलेख, बाघ बाघ कथे रे, बाघ सन होइस आज भेंट, ये मुहिच ल खाए बर मोर माड़ा म बइठे हे।" गजब भगई भागिस बघवा, त गा, हे नी? पल्ला भागे लग गे, अउ भागत रहा त ओती ल कोन आगे? अरे जंगल के कोतवाल, जंगल के कोतवाल। सुंदर बघवा भागत रहा तेल कोलिहा अमरा आगे। "हुआ, हुआ, क्या हुआ?" किहिस सियार, हे नी? वो अब्बड़ हुसियार हे वो। हाँ, वो सियार कथे, "ममा, अरे काबर भागत हस अतका राजा राठी होके?" कहे लग गे, "का बतांव भांचा, बड़े जान जानवर मोर माड़ा म बइठे हे।" अइसे किहिस हे, "हाथी खांव लाख लाख, घोड़ा खांव अलेख, बाघ बाघ कथे रे, बाघ सन होइस आज भेंट, मोर प्राण नइ बांचे भांचा, मोला जान दे," कथे। "अरे वो ह त निरंजर घर के बोकरा हे जी," किहिस हो। कोलिहा देखे रहय ओला जात, ओ नेत घात जमात देखे रहय, ये बोकरा हे रे खाय ल बनी, ओ सींग ल देखिस तहन कोलिहा के दाल नी गलिस। ओला देखे रहय, ओ कहे लग गे, "ओ सादा असन हे ना?" कथे, "हव भांचा।" "अरे वो बड़े जानवर नी होय, वो तो निरंजर घर के बोकरा हे।" कइसे? "हव, गेरवा बंधा हे, डहर गिस हे। अब मैं देखे हंव।" कथे, "नी भांचा, वो तो हाथी खांव लाख लाख, घोड़ा खांव अलेख, बाघ बाघ कथे रे, बाघ सन होइस आज भेंट।" अइसने जवाब दिस हे मोला। कथे, "ते नी पतियास ममा, अरे वो बोकरा हे, अउ नी पतियास ते चल तोर पूछी अउ मोर पूछी ल बांधबो। हाँ, मैं आघू म रहूं ते पाछू म रबे, अरे त सौंहत ल ते खाबे त पोटा पानी ल त मोला देबे," किहिस कोलिहा। "चल, मैं लेगत हंव," किहिस गा, अउ पूछी ल बांध दिस। "सही कथस भांचा?" कथे, "हव।" आघू आघू कोलिहा, पाछू पाछू बघवा जात हे ददा। अरे माटी के चोला, बघवा पूछी ल बांधे कोलिहा सन। अब दोनों झन जात हे तब कहे लगे, "ममा, अरे वो निरंजन घर के बोकरा हे, तोला बोकरा ह डरवा दिस, चल, सबो ल ते खाबे तउन ही पोटा पानी ल त मोला देबे ममा," कहाथे कोलिहा। लालच में हूँ फंसे हे बिचारा। अउ जात रहा तेल बोकरा देख डारिस गा, कथे, "हे भगवान, एक घांव मौत ल टार रहेंव, ये दोकहा कोलिहा पूछी ल बांध के आत हे। अब ममा भांचा हे तेल सुन डारिन एमन। चल ममा, सौंहत ल ते खाबे, त अउ नी बांचही त मोला देबे गा।" अइसे कहत रहा तेल सुन डारिस बोकरा। बोकरा कथे, "अइसने म नी बने, फेर बोलहूं तभे बनही।" बोकरा कहे लग गे, "लान लान भांचा, अच्छा करे हस," हूं तभे बनही। बोकरा कहे लग गे, "लान लान भांचा, अच्छा करे हस, पूछी ल बने बांधे हस ना?" ये बघवा के किहिस गा, "लान, लान, लान, ओकरे सेती तोला आधा बीच में राख दे रहेंव मैं। ये बघवा भागही ते फंसा के लानही," कहि। बघवा अतका ल सुनिस गा, बघवा कथे, "दोकहा दलाली करे हस मोला मरवाए बर।" हाँ, जब कुदई कुदिस, "रात ममा, रात ममा।" कहाँ को रात ममा? कोलिहा रोके सकही बघवा ला? झांय झांय कूदे, ये मुड़ी ले, ये रुख ले, ये पथरा ले, ठेसा ठुसी के कोलिहा मर गे, राम नाम सत्य हो गे, पूछी टूट गे, हई नी, बघवा भाग गे। वो माड़च में नहीं बघवा। तीन चार दिन अउ बोकरा रिहिस। हाँ, शादी वादी के समय सब टरिस नी, तेकर बाद बोकरा वो निरंजन घर आइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निरंजन कथे, "अब ये बोकरा ल नी मारन दादा, माटी देबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी माता चल दे रहा, अउ कहाँ के बेटी च नहीं हे, काला बर बिहाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले सबरी त्याग होइस हे, अइसे कृपा हो गे, भगवान के दर्शन मिल गे ओला।